मोरे राम मोरे राम हे सतगुरु बाबा जोगिया हो। फैलल बा देख महामारी फैलल बा देख महामारी आइल जब से कोरोना बीमारी फैलल बा देख महामारी आइल जब से कोरोना बीमारी फैलल बा देख महामारी आइल जब से कोरोना बीमारी। सोना सोना बाटे सारा हिंदुस्तानवा हो सारा हिंदुस्तानवा लसिया के ढेर लगल बाटे समय सनवा हो बाटे समय सनवा सोना सोना बाटे सारा हिंदुस्तानवा हो सारा हिंदुस्तानवा लसिया का ढेर लगल बाटे समय सनवा हो बाटे समय सनवा बिलख बिलख रोवे घर परनिया बिलख बिलख रोवे घर परनिया आइल जब से कोरोना बीमारिया बिलख बिलख रोवे घर परनिया आइल जब से कोरोना बीमारिया। मास्क लगा के भैया निकला बहरवा हो निकला बहरवा तब सुरक्षा रही घर परिवारवा हो घर परिवारवा मास्क लगा के भैया निकली हाँ बहरवा हो निकली हाँ बहरवा तब सुरक्षा रही घर परिवारवा हो घर परिवारवा बड़ा बहुत संकट बा भारी बड़ा बहुत संकट बा भारी आइल जब से कोरोना बीमारी बड़ा बहुत संकट बा भारी आइल जब से कोरोना बीमारी। अठारह से 60 तक के लागत बाटे सुइया हो लागत बाटे सुइया कितनों के मौत बनी जाते बाटे सुइया हो जाते बाटे सुइया 18
18 से 60 तक के लागत बाटे सुइया हो लागत बाटे सुइया कितनों के मौत बनी जात बाटे सुइया हो जात बाटे सुइया मजबूर कैला से लाचारी मजबूर कैला से लाचारी आइल जब से कोरोना बीमारी मजबूर कैला से लाचारी आइल जब से कोरोना बीमारी देवी देवता ना केहू काम अइले हो केहू काम अइले एही कोरोना में सब लुकाई गइलन हो सब लुकाई गइलन देवी देवता ना केहू काम अइलन हो केहू काम अइलन एही कोरोना में सब लुकाई गइलन हो सब लुकाई गइलन सतगुरु माता करा चमत्कारी सतगुरु माता करा चमत्कारी भगावा कोरोना बीमारी सतगुरु माता करा चमत्कारी भगावा अब कोरोना बीमारी फैलल बाद महामारी आइल जब से कोरोना बीमारी आइल जब से कोरोना